जानतनी ये धुन काहे खातिर मजवेनी हो चाचा के हमार बाबा के फोटो लागल बा और जौन उपलक्ष्य में आयल मन हमनी के निर्गुण के भाव जौन में गीत रही निर्गुण के भाव रही हमनी के आए वो गीत आप सबके प्यार आशीर्वाद मिल रहे वो गीत भी होई आप सबके बीच में ना ना बाबू हमार माहौल बनौला से बनेला बिगड़ला से बिगड़ेला कि कुछ गइल कुछ जाता और कुछ जाए वाला बा कि तहरा जिंदगी की फिल्म मोराए वाला बा तहरा जिंदगी की फिल्म मोराए वाला तो धुन रहल और बहुत अच्छा हमार म्यूजिशियन टीम बड़े भैया पंकज भैया के पैसा हमार दादाजी के सुपुत्र जी के तरफ से पुरस्कार बा चाचा के तरफ से बहुत सारा रुपया के आशीर्वाद एगो भगवान और भक्त के भाव बा कैसे भाव बा भैया 5.5 लगाई कैसे बोलो 5.5 लगाई कैसे भाव लगाओ नहीं ने आधाओं में लगा दो हम चाहब कि परिवार खातिर एक बार ताली बजा दी आप सब भगवान और भक्त के भाव बा जब भगवान श्री रामचंद्र जी 14 वर्ष के वनवास भई रहे वहां के दीपक भाई की तरफ से बहुत सारा आशीर्वाद ऐसे ही स्नेह प्यार तार बनल रहे हमनी के ऊपर अब प्रेम बरकरार रहे अरे 3 गो टेम्पू कहे कहते मरता 10 गो टेम्पू के हो जा मालिकार तू धीरेन्द्र भैया की तरफ से पुरस्कार बा भाबा भाबा की हरि की करुणा निधान रौरा कि जगत के दाता होई आगो नहीं ठाट में पंकज भैया ना राम से ना वाला एकदम कुलाच के हरि की करुणा निधान रौरा जगत के दाता होई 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 भक्त जब गईनी भगवान जी कैसे भक्त विधुर घर गईनी भक्त विधुर घर गईनी भक्त विधुर घर गईनी भक्त विधुर घर गईनी प्रेम से सतवे खैनी प्रेम से सतवे खैनी पंकज भैया
भक्त विधुर घर गईनी भगवान के अगर स्नेह प्यार से अगर सुखल रोटी देव न भगवान ग्रहण करने कि भक्त विधुर घर गईनी कि प्रेम से सगवे खैनी कि करुणा निधान रौरा जगत के दाता होय करुणा निधान रौरा जगत के दाता होय करुणा निधान रौरा जगत के दाता होय करुणा निधान रौरा जगत के दाता होय। एही में भाव लगल भवरवा के तोहरा संगे जाई भवरवा के तोहरा संगे जाई संगे जाई के तोहरा संगे जाई भवरवा के तोहरा संगे जाई भवरवा के तोहरा संगे जाई करुणा निधान रौरा जगत के दाता होय करुणा निधान रौरा जगत के दाता होय। बढ़ा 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 प्रभु जी सबरी घर गईनी प्रभु देवरी घर गईले प्रभु जी सबरी घर गईनी प्रभु देवरी घर गईले प्रेम से बहिरी खैनी प्रेम से बहिनी खैनी प्रेम से बहिरी खैनी प्रेम से बहिनी खैनी। भगवान के जो स्थान होला न हाँ हमार पिंटू भैया इंटरटेनमेंट बोलिया हाँ मनु भाई हमार इनको चैनल सब्सक्राइब चैनल वाला हमार भाई आ लोग आइल बा सबके स्वागत अभिनंदन वंदन बा हाँ हाँ मोनेटाइज करा दो। प्रभु जी सबरी घर गईनी प्रभु देवरी